कथा प्रसंग हे पंचम सोपान सुंदरकांड। सुंदरकांड के मतलब सुंदर घटना। हाँ, सुंदर घटना। ए डहर ला देखना डोकरी दाई, लालकन चप्पी वाली, तोर पाछू वाली कोचा, कोचा के ना तोर पाछू वाली वो, अस भीड़े हे मोबाइल में दे। मोर डहर देख कथों वो, तेरा ध्यान किधर है तेरा? अस भीड़े हे मोबाइल में, वह झांक के तीन झन मुड़ी ल जोड़ के देखत हे, ले तो। मने मन जब तक वो आजू बाजू नी झांकही तब तक नारी नो हे भगवान कहो। अतका बात बर ओमन ला देख ले बिचारा मन ला, सोच देखथे, भले मन नी हे त उठ के रेंग दिही, लेकिन अनर बनर ला नी देखे। सुने, अब इकर मन के मुड़ी में तो स्प्रिंग लगे हे। एक झने डहर ले अइसे बुलाक दे, रेंग दे, भगवान कसम सबो कोई के मुड़ी घूम जाही देखबे। अब वइसे देखही जानो छटका दिही। एक कनिक बइठे होत बने देखो कहत गा, जादा समय नी रहन तुहर बीच में, समय घलो गहरात हे। काली 1 बजत ले चले हे कहत हे, आधा झन मन मुंह ल फारत हे नंगत। मैं जानथे, आधा झन मन मुंह ल फारत हे नंगत। मैं जान डरे ओमन ला नंगत नींद लागत के, हे नी? कुछ समय मिले हे मन ला, त निवेदन चाहूं आप जम्मो झन से, काबर अनर बनर ला देखथे नी, तहन मोला गोठियान नी भाय गऊ। मैं तुरते विसर्जन करहूं, उठ के रेंग दूं। सही ताय, दूं। सही ताय। एक कन कथा मिले हे, तेल गोठिया लेथन, मानस के कथा प्रसंग। इमन तो जादा हे, सबले जादा सुंदरता बने। का कथे वो खुले हे आजकल कांजी हाउस, टेपरा टेपरा मन ला सोझिया डरथे। का कथे? हाँ, ब्यूटी पार्लर। ओ झन पूछ ददा, ओ बिहाव म जही ता, रामायण सुने ल जही ता, मेला मड़ई म जही ता, हाँ, ये हाथे मन ला सोझिया डर रही, और पातर करो, और पातर करो, अइसे कहत रथे। ओकरो मन के फैशन में आगी लगत हे। ओमन सबले जादा फैशन कामे करथे। हाँ, ये दे, सियानहिन दाई घलो बतावत हे, जइसे, हे नी, फैशन हे कथे। कहूँ का डीजे बाजत रही, देखबे हमर युवा साथी मन ला, एमन अस नचई नाची, अस नचई नाची, भले इकर जींस खाल्हे डहर भोचक जाए, मगर इकर नागिन डांस नी छूटना चाहिए। सही ताय। कहूँ कर खाय ल जाबे नहीं मांदी म वो, मांदी म खाय ल जाबे नहीं, बरा पोरसइया ल देख के खवइया शरम लाग जथे। कई झन सियानहिन दाई मन कही घलो देथे, "खाता ह बने पहिनतिस नहीं रे।" चुप डोकरी, फैशन हे कथे। मैं त खिला मार देतिस कथों पाछू डहर। जा अरझे रहू में। अब बने पैंट बना दे टेलर मन ह त बने कनिहा म पहिनतिस नहीं गा। भोसकथे त बेल्ट लगा ले ददा। हे नी? ये क्या है कबे फैशन है कथे। पहिली के जमाना में फैशन मन नहीं रहिस दाई। पहिली के जमाना में हमर बबा मन फैशन करे, कामे जानथो? ओत बइठे सियानहा मन ला पूछो। जइसे बबा मन चाय ल पीतिस ना, त जतका गजगजा हे, साड़ी हे, ते मन पूरा मेछा म लटक जाए एमे। त बने गमछा धरे, त अइसे अइसे पोंछतिस नहीं गा, त नहीं पोंछे। कइसे करे जानथो? अइसे करतिस। सबो झन लहुट के देखथे, लजा के उठ जही बिचारा। त पहिली जमाना म बबा मन कर स्टाइल रहय, लइका मन कोनो रोतिस ना, त ओमन ला चिप्स, कुरकुरे, टकाटक, खई खजाना नी दे। बढ़िया साइकिल ला निकाले, आगू म डंडी म टावेल ला लपेट देतिस, निकनान कुन सीट ला लगा दे, अउ लइका ल बइठार के घुमाए ल लेगे। ताली बजाओ भाई बर एक बार अउ। उठ के रेंग दिही त काली महाशिवरात्रि के रामायण ला कोन निपटही, हे नी? त किहिन का सुंदरकांड में क्या सुंदर नहीं है? सुंदरी सुंदरी सीता, सुंदरी सुंदरी राम, सुंदरी सुंदरी वार्ता, किम न सुंदरम। क्या सुंदर नहीं है? सुंदरकांड में हर एक चीज सुंदर है किहिस। बंधाहूं ददा, त ब्रह्मास्त्र के उपहास हो जही, तेकर ले भई के बंधा जथों। तो यहाँ तीन बार विचार होय हनुमान जी महाराज के श्रीमुख से। तो एला विचार के कांड कहे जथे, लंका कांड ला कर्म के कांड कहे जथे। अब अइसन विचार के सुंदर से पावन भजन दू तीन झन मन ला देख डरे, मुंह ल फारत ते हा, है नी? जादा कथा कथा ल गोठियाबे तहन नींद आय ल धरथे मन ला। अब आखिरी दिन ए कथा के बढ़िया सुने बर बइठे हो, मैं त आप जम्मो झन के उपस्थिति ल नमन करत हूँ भाई। अति कइसे करथस गो? ऐ नींद लटक गे रिहिस, है नी? त एक झन आथे तहन दूसरइया अउ तीसरइया का देरी नहीं है दाई। तो निवेदन है आप जम्मो झन से, पहली नंबर ला नी आन देना है। चलो भजन करबो, एक सुंदर से पावन भजन। और भजन के संग काय करना है? वाह, कोन हरे? राजा रामचंद्र की जय। जीवन के ये का हे ठिकाना, ये का हे ठिकाना, लगा ले जहुरिया। जय हो।